पतये नमो नमो भवस्य हित्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ततायिने चित्राणां पतये नमो नमः सूताय हनत्यै वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय खदीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः उच्चैर्घोखाय कृन्दते पत्तेनां पतये नमो नमः कृतस्नायतया धावत्ते सत्त्वानां पतये नमो नमः शयमानाय निव्याधिन आव्याधीनीनां पतये नमो नमो निखङ्गणे ककुभायस्तेनानां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायुनां पतये नमो नमो निखङ्गणे इकुधिमते तस्कराणां पतये नमो नमः श्रिकाभ्यो सदभ्यो मुखड़तां पतये नमो नमो सीमदभ्यो नक्तञ्चरदभ्यो विक्रन्तानां पतये नमः नमः उष्णिखिणे गिरिचराय कुलञ्चानां पतये नमो नमः इकुमदभ्यो धनवायिभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयषदभ्यो दभ्यश्च वो नमो नमो विसृजदभ्यो विद्युदिभ्यश्च वो नमो नमः सोपदभ्यो जागृदभ्यश्च वो नमो नमः शयानेभ्यः आसीनेभ्यश्च वो नमो नमस्तिष्ठदभ्यो धावदभ्यश्च वो नमो नमः नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो सभेभ्यो सपतिभ्यश्च वो नमो नमः आव्याधीनेभ्यो विविधयन्तीभ्यश्च वो नमो नमः